बिशनपुरा की बाजारी में बिशनपुरा की बाजारी में बिशनपुरा की बाजारी में डीजे अखिलेश बाजा बिशनपुरा की बाजारी में। मिक्स बॉय संगीता रिकॉर्डिंग स्टूडियो मुसहरी बाजार। धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में कर मन बाटे बढ़ल पीछे हमारा बपड़ साइन कोई चाहेला मोरा जवानी में। धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में। धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में। चाहेला हमारा से रहलू सट के प्यार कोइल चाहे खूबे हो डट के चाहेला हमारा से रहलू सट के प्यार कोइल चाहे खूबे हो डट के देखेला नीचे ऊपर कहेला बाड़ू चुप चुमा मांगल चाहे हमसे उधारी में। धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में। धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में। कहेला एक पीस बाड़ू बाजार में यही से धोइल चाहे भरत कवार में कहेला एक पीस बाड़ू बाजार में यही से धोइल चाहे भरत कवार में। सागर प्रेमी कहले बसंत आर के रहले राइटर फिरोज मिलो चाहे पलानी में। धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में। कर मन बाटे बड़ पीछे हमारा बपड़ साइन कोई चाहेला मोरा जवानी में। धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में धैले बापा जब बिशनपुरा की बाजारी में। माँ सरस्वती स्टूडियो UBJ राज चैनल को सब्सक्राइब करें। न्यू अपडेट पाने के लिए और बेल आइकन घंटे दबाना ना भूलें।